लेकिन इस कलयुग में अपने मनमाने तो ढंग से तरीके करते हैं और मनमाने औरत और पुरुष चलते हैं, किसी की बात मानते नहीं। और शास्त्र को तो बिल्कुल तिलांजलि दे दी। शास्त्र को तो बिल्कुल जाणना और मिथ्या मान लिया। और यहाँ तक मान लिया कि पुराणों को तो न्यू कहे हैं, मन्नै कहते देखे मेरे आगे, अरे भगत जी, क्यों बकवास करो, ये पुराण तो निरे जो है गपौड़े मार रखे हैं, इसी भारे झूठ बोल रखे हैं, जो हो नहीं सकता। हाँ। अरे विचार करें वे भाई कि उस परमपिता परमात्मा आगे क्या चापर सकता है, क्या नहीं हो सकता। एक उदाहरण सुनाया था मैंने, एक ब्राह्मण का और एक शराबी का। वो शराबी ने न्यू कह दी ब्राह्मण ताईं, मंदिर में जाया करता, कि भाई परमात्मा ने न्यू कह दिया, तेरे जमाई की एक बोतल में तार नहीं बाजती, दो चाहिए भाई रोज। और जब पंडित जी ने शर्मा के ना वो संदेश ना बताया, जब चाल्या, जब आकाशवाणी हुई, बताते हैं कि पंडित जी कोई संदेशा ले आए थे। तो जब पंडित जी ने विचार करया ना, संदेशा तो के था, एक शराबी मिल लिया था। अब उसने न्यू कह दिए, भगवान बोले आकाशवाणी से कि उन्ने न्यू कह दिए, भाई तेरी तो काल तो दो मंजूर होगी। और जब परमात्मा ने न्यू कहा, पंडित जी ने आश्चर्य मान्या कि मन्नै सारी उम्र बिता दी पूजा पाठ करते, जोत बत्ती करते, लेकिन पंडित जी ने यूं तो विचार ना करया कि मैं सकामी हूँ, मैं कामना रखता हूँ, मैं दिखावा करता हूँ। जी। और वो शराबी का निश्चय था। जब परमात्मा ने एक सुई दे दी कि भाई देख, अपने मेरे भगत हो ना, उनमें भी अजमाइश कर दियो, बता के देख लिए कि भाई परमात्मा ने हाथी काढ दिया इन्हां के मांह। और उस शराबी ने भी देख लिए, फिर तन्नै बेरा लाग जाएगा। तो ऐसा बताते हैं कि पंडित जी ने जब जाके भगतां आगे कही, म्हारे के भगत बैठे थे घणे, उन आगे जाके बोल्या कि भाई आज तो हमने एक आश्चर्य देख्या मंदिर में। भाई क्या देख्या पंडित जी? अक भाई भगवान ने हाथी सुई के नाके मांह काढ दिया। वो सारे भगत ने बोले, अरे मारो भेनचोद के, हाथी झूठ बोली और पप्पड़ पीट दिया। जड़ बात यह हो, यानी उसका नक्शा झाड़ दिया और जची नहीं। और जो वा बात उस शराबी आगे कही, जब उस शराबी ने पता है क्या जवाब दिया? और शराबी ने बोल्या, अरे पंडित जी, तू भी बावळा ही रह गया, इतने दिन हो गए तन्नै भगवान, सारी उम्र बिता दी तन्नै भगवान की पूजा करते, और तन्नै न्यू भी ना बेरा। अरे हाथी तो चीज के सै, भगवान काढ दे सारी दुनिया नै। हाँ, हाँ, हाँ। इस सुई के नाके मांह के चाहो तो। तो भाई निश्चय आत्मिक जो सैं वो बड़े बलवान होते हैं। परमात्मा क्या नहीं कर सकता, क्या उनसे दूभर है, चाहे जो कुछ कर सकते हैं। तो विचार करें भाई, ऐसा नहीं है कि परमात्मा हमारे लिए क्या करने के लिए तैयार है और हमने क्या देना चाहते। जी। तो आड़ै अपन